भारतीय औषध कंपानीर औषध सेवन करी शिशुंकर मृत्यु एकाथरके 66 शिशुंकर जीवन जाइछि जहा वर्तमान विश्वव्यापी चहल सृष्टि करिछि। थंडा और काश सिरप सेवन करी एकाथरके एते जनकर मृत्यु एक संदेहजनक भली लागुछि। तेणु कंपानीर औषध को जांच करबा पई विश्व स्वास्थ्य संगठन एही प्रक्रिया आरंभ कर सालाणी। वर्तमान WHO घटनार अधिक तदंत करबा सह एहार नमूना लैब रे परीक्षा करे जाइछि। जांचरु जणा पड़िछि कफ सिरप रे ग्रहण योग्य नथिबा डी इथानिल ग्लाइकोल और इथानिल ग्लाइकोल रहिछि जहा अत्यंत मारात्मक। वर्तमान सुधा एही मारात्मक कफ सिरप केवल आफ्रिकार गाम्बिया रे ठाब होइछि। तेणु सेंट्रल ड्रग स्टैंडर्ड कंट्रोल ऑर्गेनाइजेशन को ए विषय रे जणे कंपानीर औषध को जांच करबा और तार प्रचलन को सीमित करबा पाई निर्देश दिया जाइछि। हेले प्रश्न उठुछि जे वास्तव रे एही औषध सतरे विषाक्त ना एहा गोटे अंतर्जातीय षडयंत्र। एही कंपानीर जे कफ सिरप दिया जाइथिला ताकू कोन केवल 66 जण नैथिले अन्य कोनोसी पिला ताकू कोन व्यवहार करू नाहंती कि ना सही बैच नंबर रे मात्र 66 टी औषध व्यवहार करे जाइछि ना एही औषध अन्य आडे जे बिक्री होइछि तार किछि प्रभाव एपर्यंत आसी नै। एपरि कि भारतर जे अंचल रे एही औषध बिक्री होइछि सेथिरु मध्य किछि प्रभाव हेला भली देखा जायनि। एबे आफ्रिका रे एही व्यतिक्रम काहे कि हेला आउ एथि पई WHO भारतीय औषध कंपनी को दायी करि देबा एहा केते दूर युक्तियुक्त। आमे एठी कहूनु कंपानीर भूल नथिबो कि त्रुटि नथिबो। हेई पारे कंपानीर किछि भी त्रुटि थाई पारे ताहा तर्जमा सापेक्ष किंतु भारतीय कंपानी उपरे बिना जांच रे दोष लदी देबा एहा गोटिए प्रकार अंतर्जातीय षडयंत्र भली लागुछि। आज गोटिए कंपानी प्रति एभली आभिमुख्य आपणाइछि WHO। काली आउ एक भारतीय कंपानी उपरे मध्य एभली अभियोग आनी पारे जदि एहा उपरे उपयुक्त तदंत करा न जाय। एठी दायित्व बढ़ी जाइछि सेंट्रल ड्रग स्टैंडर्ड कंट्रोल ऑर्गेनाइजेशन रो। से एहाकू उपयुक्त भाबे तदारख करंतु कारण WHO रो निरपेक्षता उपरे अनेक जगह प्रश्न उठिछि। विशेष करी कोविड रो स्थिति को जदि देखिबा WHO रो भूमिका अनेक समय रे संदेहजनक रहिछि। सेही दृष्टिरू भारतीय कंपानी उपरे दोष लदी देबा पूर्वरु विधिवत भाबे जांच करा जाऊ और ओडिशा सहित भारतर जेकोसी स्थान रे भी एही कंपानीर औषध बिक्री होइतिबा प्रोमिथाजिन ओरल सॉल्यूशन कोफेक्स मालिन बेबी कफ सिरप मेकअफ बेबी कफ सिरप एंड माग्रिप एंड कोल्ड सिरप भली औषध को तुरंत बिक्री रद्द करा जाऊ। केंद्र सरकार एने एक विधिवत निर्देश दियंतु। एहा सहित ओडिशा सरकार मध्य तांका आडू एक प्रचेष्टा बा पदक्षेप नियंतु जे केमिति एही औषधर प्रचलन हेबो नै जे पर्यंत एहार सत्यासत्य न बाहरिछि कारण एहा छोट पिलांको जीवन सांगरे खेल। राज्य सरकार को आमे केवल एतिकी कहूचु जदि एही कंपानीरू एही औषध ओडिशा को आसुछि ताहले ताकू तुरंत बंद करा जाऊ। एकथा नुहे जे ड्रग कंट्रोल रो अनुमति न देले औषध आसीबो नाही। एमिति अनेक नकली औषध ड्रग कंट्रोल बिना अनुमति रे भी आसुछि। हेले एभली आसुछि किपरि ताहा उपरे जांच करा जाऊ। जदि आसुछि तेबे बिक्री को रद्द करा जाऊ। ब्यूरो रिपोर्ट द क्विवर। आम सह जोड़ी हेबा पई हमकु लाइक फॉलो एवं सब्सक्राइब करंतु। अधिक अपडेट पई विजिट करंतु आम वेबसाइट thequiver.in।